प्रदेश म देरी ले ही सही, फेर धान खरीदी तो शुरू हो गए हे अउ खरीदी के संग शुरू हो गए हे प्रदेश भर म बारदाना ल लेके विवाद। ये सब ले इतर सूरजपुर के खरीदी केंद्र म चोरी के वारदात ल अंजाम दिए गए हे। बता दन, सूरजपुर के शिव प्रसाद नगर म चोर मन धान संग्रहण केंद्र के गोदाम म ताला तोड़ के सैकड़ों के संख्या म बारदाना के चोरी कर लिए हे। धान खरीदी केंद्र के प्रबंधन के द्वारा एकर शिकायत स्थानीय बसदेई पुलिस चौकी म दर्ज कराए गए हे। जानकारी मिले के बाद पुलिस मौका म पहुंच के जांच शुरू कर दिए हे। धान खरीदी केंद्र म ये प्रकार के चोरी क्षेत्र म चर्चा के विषय बने हुए हे, काबर के एकर ले पहिली कभू भी ये तरह के चोरी के बारे म सुनाई नइ दिए हे। अनुमान लगाए जात हे कि जेन प्रकार के प्रदेश म बारदाना के कमी बने हुए हे, तेकर कारण ये चोरी के वारदात ल अंजाम दिए गए हे। फिलहाल पुलिस मामला के जांच म जुटे हुए हे। पुलिस के जांच रिपोर्ट आघू आए के बाद ही चोरी के असली वजह के खुलासा हो पाही। देखिए, हम लोग सुबह जाके देखे, वहाँ पे गोदाम का ताला टूटा हुआ था। वहाँ का जो चार्ज है, वो आके बताया हम लोग को। हम लोग देखने गए वहाँ पे, फिर एफआईआर कराए उसका। अभी उसकी गिनती कराने हैं बोरा का कि कितना बोरी जो हुआ है चोरी, तो काउंट होने के बाद ही पता चल पाएगा कि कितना बोरी चोरी हुआ है। लगभग 200-300 करीब हुए थे। तो धान खरीदी चल रहा है, हो सकता है वो लोग कोई किए हों। नुकसान कुछ नहीं हुआ अभी, व्यवस्था करा लेंगे हम लोग बोरी का।